शाह जे रिसाले में खुश आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। अर्ज़ु आहे असांजे चैनल खे सपोर्ट करियो, लाइक करियो, शेयर करियो, चैनल खे सब्सक्राइब करियो, कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा। शुक्रिया। उधर नधर उभरी असो ही आहियां, लुड़क लाल लतीफ़ चे वरल वहायां, हेजां हंझूं हब में होतन लाइ हारियां, जानिब ज़ईफ़ी सी पुन्हूं पहायां, पेहां पुछायां जे मानियो पाण सी। उधर निधर उभरी आहियां असू ही, पर ॾेही पिरी कया मरण लाइ मुही, ससई खे सैयद चे तंगन में तू ही, हारी कीअं हुई रे समर सिधूं करे। उधर नधर उभरी सधर थी सची, सपक थी सैयद चे पहण मंझ पची, माज़ूर ते मारो कयो ओलाकन अची, मंझां राव रची थेड़ी लाल लतीफ़ चे। अची इज़राइल सती जगाया सुसी, थी डोड़ाए दलील त पुन्हूं माड़ो मोकिलियो। मुनकर नकीर खे जॾहिं ॾिठाई, अॻियां उथी उन खे पुन्हूं पुछियाई, अदा उतां को वियो साथ सॼण जो। भायाणी थी भोर पुठी केचन ककरा, राव मिड़ियोई रत कारण कांध ककोर, लांची लक लतीफ़ चे उथी डूंगर दूर, जित वञे थो ज़ोर उपड़ तां ओॾे थिए। जटपटी पह झंग हाड़ई पुछम होत खे, सूर सबेले ससई लिक तिन्ही सी लंघ, से सिपरियां जी संग मुंध मेड़ाओ थो थिए। कर को वाको वस वोम मुंध बंभोर में, चढ़ी ॾाढियन डूंगरई पेर पुन्हूं जो पस, डोरण मंझां डस पवंद होत पुन्हूं खे। वेहम विसारे पुछा करम पंध जी, नरमल निहारे हलंदन तां हथ कयो। ओझड़ असोहन ॾेह घणोई ॾोरियो, सगररी सूंह पहुती कान पंध करे। वाव विञाउम सो पुठी जिंह पंध करियां, छठा छपर पिरीअ जो पेर पिरियाम तूं, बर बोरावो जो लॻी मथां लटी। ॾूर में तूं ॾोरेज सबर करम ससई, परण छॾ पेरन सी वहण विसारेज, सुखन जा सैयद चे लाॻापा लाहेज, हुए साण हलेज पंध पासे भर निबरे। खुही जा खयाई विख तिंह वेझी कई, छिके छिन्याई पंध मिड़ोई पब जो। सो कोह करे सबका तूं खुही खणंज विख, ताणंज मंझां तख त पंध पासे भर निबरे। हेकलियाई हयल पोरींदयसि पुन्हूं ॾे, आॾा डूंगर लकियूं सोरियूं सजन सेल, त कर ॿेले आहियां ॿेल जे सूर पिरियां जा साण मूं। दोस्त ॾिठाई दिल सी वरची तां न वीही, लांची लक लतीफ़ चे पहण मंझ पही, संदे नींह नही के सरफराज़ ससुई।